पवन सिंह और ज्योति सिंह के तलाक प्रकरण मामला पे जितना लोग बयानबाजी कर रहल बा ओह लोग खातिर अब का कहल चाहब यानी कि ओकरा से भी आक्रोशित 2023 के इंटरव्यू से तहरा डर बा। तारा बिहार में केहू से डर नहीं के तो शेखर दुबे से रे भड़ुआ तोरा डर बा। 2023 में ते जाता आजीवन रही। 2023 में जब ते ब्राह्मण के हाथ ना गाड़ी दिलीस तो तोरा के सुधारे के काम करनी, तोर नाम ना धरब। अभी बता देता नी कि 2024 में टारगेट करबे तो फिर उहे अब 2000 ज्योति सिंह पवन सिंह के ऊपर लगातार लांछन लगा रहल बड़ी। पवन सिंह के भी बयान आ रहल बा कि जब हम अपन बयान जब लोग के पब्लिक के सामने देवे लगब तो पैर तले जमीन खिसक जाई। कौन चीज चाटे के बात करते नहीं रह? जब ढोढ़ी चाटिए ले लो जी, चोली चाटिए ले लो तो गीतकार लोग नहीं खे बुझात कि अब की हाली हम का लिखब तो चाटे के का चटवा देव तो पब्लिसिटी मिल जाई। कि 2023 में जौन ढोढ़ी चटलस, चोली चटलस, चूतर चटलस, अब जौन ढोढ़ी से एक बीता छटक के चाटी नू उ 2024 में स्टार हो जाई। नमस्कार राबा देखो तनी शताक्षी न्यूज और अभी हम मौजूद बानी गंगा जी के तट पे और गंगा जी के तट के बगल में सलेमपुर गांव पर ओजे आज शेखर बाबा से मुलाकात भइल बा। सबसे पहले हमरा दर्शक के तरफ से और हमरा तरफ से 2023 खत्म हो गइल, अब 2024 आ गइल बा। सबसे पहले हमरा और हमरा दर्शक के तरफ से हार्दिक हार्दिक शुभकामना बाबा। 23 खत्म होइए गइल, 24 के शुभारंभ हो गइल। ताज 24 के पहिलका दिन हो 2024 के। आवो तो वेलकम, आ शेखर दुबे के पास आवो तो वेलकम, आ ना आवो तो भीड़ कम। पहल का काम आइए तो वेलकम, नहीं आइए तो भीड़ कम। 24 में जे शताक्षी न्यूज के माध्यम से हमरा के देखता, आप सबके दिल से अभिनंदन, स्वागत। बाबा हमरा पेज से रवा बड़ा प्यार दुलार आशीर्वाद मिलेला और रवा भोजपुरी के बहुत ही सुंदर उद्घोषक बानी। आज भोजपुरी मुद्दा पे बातचीत कइल जाई। लगातार पवन सिंह और ज्योति सिंह के तलाक प्रकरण मामला कोर्ट में चल रहल बा, लेकिन बहुत सारा ऐसा लोग बा जे अपना टीआरपी खातिर, बहुत सारा मीडिया भी बा जे अपना टीआरपी खातिर पवन सिंह के ऊपर बयानबाजी करा रहल बा, लोग कर रहल बा, और नहीं तो ज्योति सिंह पर लोग करा रहल बा, ना तो कर रहल बा। ओह लोग खातिर अब का कहल चाहब? केहू के घर के इज्जत लूटे के ना चाही। जौन चीज कोर्ट में चल गइल बा उ कोर्ट निर्णय करी कि शेखर दुबे करी है। सबसे पहले वो कोर्ट निर्णय करी। हाँ, कोर्ट निर्णय करी। हम बोले वाला के हई? केहू के परिवार के इज्जत लूटे वाला के हई? खुद हम देखी, चली न जानी अंगनवा टेढ़ा, खुद हमारा न देखे के बा कि हमार परिवार कैसे बा। हम दूसरा के परिवार के देखे वाला के हई? लेकिन आजकल पवन सिंह और ज्योति सिंह के तलाक प्रकरण मामला पे जितना लोग बयानबाजी कर रहल बा ओह लोग खातिर अब का कहल चाहब? हम दुनिया के ठीका नहीं खिले ले। हम जानता नहीं कि ई मामला कोर्ट के बा। ई कोर्ट समझी, आ जे भी बोलता, जे भी करता, वो अपन देखो, ना कि अपन स्टार के बीच में जाके अपन चेहरा चमकाओ। ये चीज का हम विरोध करता नहीं भाई। हमरा एगो चीज और बाबा, यही मामला पे ज्योति सिंह पवन सिंह के ऊपर लगातार लांछन लगा रहल बड़ी। पवन सिंह के भी बयान आ रहल बा कि जब हम अपन बयान जब लोग के पब्लिक के सामने देवे लगब तो पैर तले जमीन खिसक जाई। तो ये दू आदमी के बात नु बा। हम का जानो तनी ये बारे में कि ज्योति का कहली, पवन का कहली, ज्योति का प्रमाण करे, पवन सिंह का प्रमाण करे, ई कोर्ट जानी, ना कि शेखर दुबे जानी है, ना कि है जाता ना लोग बोलता, ना कि उ लोग कोर्ट में जाई। ई तो कोर्ट फैसला निर्णय करी, आ निर्णय करी तो ज्योति सिंह और पवन सिंह के सह स्वीकार करे के पड़ी, ना कि है जाता ना लोग चेहरा चमकावता ई लोग जाई ओकरा के भोग तो भोगी बने, या ज्योति बनस या पवन सिंह बनस। एगो चीज और बाबा, ज्योति सिंह के जौन बयान आ रहल बा आ पवन सिंह के ऊपर, आ जौन पवन सिंह के बयान ज्योति सिंह के ऊपर आ रहल बा, ई पूरा हमार दर्शक और हमार भी ई कहनाम बा। अगर हमरा न्यूज के रवा सब देख रहल हम तो कि अगर ई बयानबाजी अगर कोर्ट में होखे तो बड़ा उचित रही बाबा। ई राउरे में का सलाह बा? एकदम 100% रौरा के हम बता देते नहीं कि जौन फैसला हुई कोर्ट के ही हुई, ना कि शेखर दुबे हई बकवास कह दिला के ज्योति के बारे में कुछ कह दो, पवन के बारे में कुछ कह दो। तू अपन घर देखा ना भाई जी, तहार घर अपन संभरात नहीं खे, आ ज्योति आ पवन सिंह के दूसरा के घर उजारे के बचावे के फेरा में का पड़ल बनी? दूसरा के इज्जत ना लूटे के चाहिए, हमारा अपन सिद्धांत बा। ई कोर्ट के मामला बा, ई कोर्ट समझी। लगातार राउर न्यूज वायरल होला। एगो चीज और हम भोजपुरी मुद्दा पे पूछब, 2023 खत्म हो गई,
2023 में बहुत सारा कलाकार हिट भइले, बहुत सारा कलाकार जातिवाद गइले, बहुत सारा कलाकार अश्लीलता गइले। अब 2024 आवता, भोजपुरी हमने के कौना स्तर तक जाई बाबा 2024 में? ई एगो भोजपुरी के एगो लाल रावा से पूछ रहल बा, भोजपुरी के लाल से। तो हमहू भोजपुरी गीत संगीत के मंच के संचालित करीले, ठीक बा? जी बात एजा बा। रहल बात भोजपुरी के, तो 2023 में रौरा बताई कि का बाजल है। भोजपुरी में बस अश्लीलता बाजल है, जातिवाद गाना बाजल है। अश्लीलता में ऊ गाना बाजल है जौना के वर्णन हम नहीं कर सकत बाबा, रावा कर सकत। हाँ, तो हम बतावो तनी कि 2023 में लोग चोली चाटल, जी ढोणी चाटल, जी आ तौने स्टार भइले। जी ढोणी चाटना स्टार हो गई। जी जौना के हारमोनियम ना बजावे उ स्टार हो गई। जी जौन जातिवाद गावो तो उ स्टार हो गई। जी लेकिन हमारा दिमाग में ये बात बुझा गई बा कि 2023 में जौन ढोणी चटलस, चोली चटलस, जी। चूतर चटलस, अब जौन ढोणी से एक बीता छटक के चाटी नू उ 2024 में स्टार हो जाई। अच्छा, ढोड़ी से एक बीता छटक के रवा कन्हे चाटे के, हाँ। ढोड़ी से एक बीता किने छटक के चाटी तो स्टार हो जाई। बता दिए से कि भोजपुरी के कलाकार एक रेसन के होते रे बाबा, जिनका से खुलम खुला बताए पर कि तारा स्टार हो कति क्या करे के पड़ी, आ नाही तो उ छटके के चाहिए एक बीता, तो एक बीता 4 इंची छटक चाहिए। 4 इंची एक बीता 4 इंची छटक जाई तो भीतर चल जाई। लेकिन ढोणी से एक बीता यदि उ चाटत रुए जी तो वो स्टार हो जाई 2024 में। उहे कलाकार स्टार होई 2024 में। कौन चीज चाटे के बात करते नहीं रवा? जब ढोणी चाटिए ले लो, जी चोली चाटिए ले लो, तो गीतकार लोग के नहीं बुझात कि अब की हाली हम का लिखब तो चाटे के का चटवा देव तो पब्लिसिटी मिल जाई। और वहियों से अपना भोजपुरी के गीतकार खातिर और भोजपुरी के एकदम प्रश्न- कलाकार खातिर एगो प्रश्न खड़ा होता। शेखर बाबा के कहा नाम बा, शेखर बाबा के कहा चटवा ले लो, चोली चटवा ले लो, ढोणी चटवा ले लो, चूतर चटवा ले लो। ऐसनो कोनो लेखक पैदा लिही जौन छटकी आ छटक के ढोणी से छटकी आ चाटी आ स्टार हो जाई 24 में। केहू से ना रोकाई आ बाजी। एकदम फाइनल बाकी बाजी। अरे ढोणी ढोणी शब्द यदि बाउर रहित तो 14 मिलियन 15 मिलियन जाइत। हमरा के ई बताई। अच्छा, ओ दर्शक के भी बाबा कमी, ओ दर्शक के भी बहुत सारा लोग कहला कि वो गाना बड़ी अश्लील बा, लेकिन भोजपुरी कैसन दर्शक हो गए बड़े जे ढोढ़िए चोली कछी एक बार सुनला। तो बस तो वैसने श्रोता हुई है जौन ढोणी से एक बीता छटकी आ चाटी की स्टार होई। अच्छा, रावा भोजपुरी में बहुत दिन से काम करीले, भोजपुरी के रावा बहुत नजदीक से देखले बनी। पहले के गायकी कैसे होते रहे बाबा की आजकल के कलाकार लोग का कर दिले बा? पहले के जौन गायकी, पहले के जौन गीत संगीत होत रहे ओकरा से आकाश पाताल के अंतर आज के लोग कह दिले बा। आज के गायक, अच्छा, आज के गायक लोग से बाबा पहले के गायकी होई कबो ना। हम तो चैलेंज करत तनी जौन स्टार अपना के बनत होखस, कहस कि शेखर दुबे तू हमरा के बोलावो। अब ढोणी चाटना स्टार के तो हम देता नहीं 2024 में ने ताकि हमारे को मंच बा आवो तू कर। आ मंच बा निर्गुण के उ का गई है ढोणी चटी है तो आ वो करे कि है उ जाके ढोणी चटी है जे ढोणी के सपोर्ट कैले बा। इज्जतदार आदमी के यहाँ तो ढोणी चाटना के प्रोग्राम ना मिली, ढोणी चाटे वाला के प्रोग्राम ना मिली। ऐसे उ घूमत रहस बिना मन के नेवता पर आ एथी पर। लेकिन ढोणी चाटना स्टार कोनो स्टार ना हो, गाड़ी चाटना स्टार स्टार ना हो, चोली चाटना स्टार चोली चाटना स्टार ना हो। अच्छा, जाते जाते बाबा एगो सवाल रहल। आज हम शुरू में इंटरव्यू चालू करे से पहले रवा से भोजपुरी के बातचीत करे लगनी है, लेकिन ओह शख्स खातिर का कहल चाहब जोन की रवा इंटरव्यू लेला, हमनी के इंटरव्यू जब रहा लेनी जा ओकरा बाद वो आपन इंटरव्यू बंद कर दिलस, आपन बयानबाजी बंद कर दिलस। तो 2024 में वो भणुआ के बता दी कि ज्यादा बोलर हो, ब्राह्मण के टारगेट कैलो, सनातन धर्म के टारगेट कैलो, नाम नहीं धरत 2000 जौन नाम नहीं धरत, लेकिन हमार जितना दर्शक बड़े चेतावनी देता नहीं वो भणुआ के 2024 में कि यदि ब्राह्मण के, सनातन धर्म के, संत के टारगेट करब, अपमान करब, तब शेखर दुबे के ओरिजिनल रूप देखावे के मिली आ देखब। 2023 में जौन शेखर बाबा के रूप रहे जानता नहीं कि ओकरा से भी आक्रोशित 2023 के इंटरव्यू से तारा डर बा। तारा बिहार में केहू से डर नहीं के तो शेखर दुबे से रे भड़ुआ तोरा डर बा। 2023 में ते जाता आजीवन रही। 2023 में जब ते ब्राह्मण के हाथ ना गाड़ी दिलीस तो तोरा के सुधारे के काम करनी, तोर नाम ना धरब। अभी बता देता नहीं कि 2024 में टारगेट करबे
तो फिर उहे अब बाबा 2000 हो जैसे रवा दीपावली के उनकरा के हार्दिक हार्दिक बधाई दिल रहे आजो देतनी। ऐसन आज 2024 के पहले हने ले आवाजो देतनी कि 2000 जैसे 23 में बोलल वैसे मत बोल रहल 2024 में बोले के बाद तो 2024 में बोलब तो हम जानता नहीं कि तहार बोली निकली ना। शेखर दुबे नाम से तारा डर बा, ऐसे तू ब्राह्मण के, सनातन के, संत के और समाज के लोग के टारगेट मत करो। तू राजनीति करो, तू अपन गाड़ी मारा वो से कोनो मतलब नहीं है। जाते जाते उनका परिवार खातिर शुभकामना दे दी हमरा तरफ से। मैं न जुबा से गिला करता हूँ न शिकवा करता हूँ। आपका परिवार मंगलमय रहे, सलामत रहे, यही मैं बखोरापुर वाली माँ से दुआ करता हूँ। वाह, बहुत बहुत धन्यवाद बा शताक्षी न्यूज के और प्रगति न्यूज के जौना हमनी के इंटरव्यू चलेनी जा और भोजपुरी में आज ओ शख्स के माने पर्दाफाश भइल कि अब वो इंटरव्यू और लोग के बदनाम करे के जोन ओकर मुद्दा रहे तो खत्म हो चुकल। यदि तू हमारा माई के, यदि तहार माई चमड़ा के है तो हमरो माई चमड़ा के है, यदि तहार माई चमड़ा के है आ हमार माई के गुड़िया के समझब तो बाकी के काम तू समझते बाड़ो कि तहार माई गुड़िया के ना है, हमार माई गुड़िया के ना है तो तोहरो माई गुड़िया के ना है, तहार माई चमड़ा के है तो हमरो माई चमड़ा के है। ई कबो नहीं खे सोचे के कि तहार माई चमड़ा के हई और अति समाज के लोग माई गुड़िया के हई। एकरे हम प्रभाव देले रही। हमारा इंटरव्यू से डर बा, हमारा मन बा कि तू भाई जी से सुधरल बड़ा, इंटरव्यू गांदा नहीं खा भेजत, वैसे तू राजनीति सही सुधरल रह। अगर तू फिर 2024 में अगर कोनो मुद्दा उठा के सनातन धर्म के या क्षत्रिय समाज के या ब्राह्मण समाज के फिर बदनाम करे के अगर यदि कोशिश कैलो तो फिर शेखर बाबा ओकरो से भयंकर रूप धली है। रहल बात यूट्यूबरन के बुला के कहता रह कि हम खोजतानी, तो यार तू हमार नंबर बा, नंबर से बात करो, तू अपना दलालन से बात करो तब नु देखी, दलाल से पूछी, तारा से पूछी। ऐसे के पूछे के नहीं कि हम जानता नहीं कि शेखर दुबे नाम से तारा डर बा, तो ऐसा ही डर बनौले रखो। शेखरो दुबे के केहू से डर होखे के चाहिए, समाज में डर रहे के चाहिए, डर बनौले रहे के चाहिए। और भोजपुरी के ओह कलाकार से और भोजपुरी के ओह श्रोता से हम कहल चाहब कि 2023 खत्म हो गई बा, अब 2024 आइल बा। अब 2024 में हमनी के नया चीज़ के और नया कलाकार के प्रमोट कइल जाओ। जैसे 2023 में अश्लीलता और जातिवाद के हमनी के बढ़ावा दिल रही जा, ओकरा के अब बंद करके और 2024 में भोजपुरी के अलग मिजाज और अलग पहचान से जाने वाला कलाकार, नया नया कलाकार जो उभर रहा बड़े भोजपुरी में, वो कलाकार के सपोर्ट कइल जाओ। तो मिले तानी कोई और वीडियो के साथ, तब तक खातिर धन्यवाद।